आज सेवा भायार जयंती निमित्तेती भजनेरो प्रोग्राम लिमेले छ। आणि येनच केमेल छ ज्ञानदान, ज्ञानदान वे, अन्नदान वेगो, अन्नदान वेर बाद ज्ञानदान वेगो। तो ई कार्यक्रम कशी सारू लिदे हो? एक वनेना आनंद वेगो। वंदेर छोरा नोकरीन लागो, सारी परिवारेन, वंदेर आप्त गोप्त मित्रेन आनंद वेगो करतानी ई सेवा भायार जयंती निमित्तेती वो प्रोग्राम लेमेल छ। आणि हमेन बलारो कारण हमारो वंदेरो खूप काही एक प्रेमेरो नातो छ। हमारे तलाठी साहेब आणि ये एकूर तांडीर माई हमेन लायवाळ, काय नाम त्यारो? तुळशीराम भिया। वर येती हमारो से परिचय वेमेलो छ आणि वते वरे सारू तमारे हमारी गाठी भेटी वच। वा, वा। येन केमेल छ भजन कीर्तन कशासाठी? माणसाला माणुसकी विण्यासाठी। भजन, पोथी पुराण केरे घर वच? अन्नदान केरे घर वच? भाग्यवानेर घर वच। अतरा बोलतानी मारो कार्यक्रम सुरुवात करू छु। पंढरीनाथ। हात जोडू बेटी मंडळीन, माता पिता भाई बहिणीन, गुरु प्रेमेन करू। हात जोडू बेटी मंडळीन, माता पिता भाई बहिणीन, प्रेमेन करू नमन। प्रेमेन करू नमन। हाक मारू याडी सरस्वतीन, बुद्धी दाता गणपतीन। बुद्धी मळालो हमेन। ज्ञान बुद्धी मळालो हमेन। हाक मारू याडी सरस्वतीन, बुद्धी दाता गणपतीन। बुद्धी मळालो हमेन। ज्ञान मळालो हमेन। मांडू खोड हात जोडन, धने भागेती मळो भजन। मारो नेमी करो कीर्तन, कीर्तन। करो नेमी करो कीर्तन, कीर्तन। मांडू खोड हात जोडन, धने भागेती मळो भजन। करो नेमी करो कीर्तन, करो नेमी करो कीर्तन, कीर्तन। मांडू खोड हात जोडन, धन्य भागेती मळो भजन। ई पशु पक्षीन कळेनी, ई वाघ भिड्यान कळेनी। आई तमार हमार मेळो केती जमो छ? भगवान आपणेन मानव जन्मेम घालो, भगवानेर जतरा वर्णन करिया, वतरा कमी छ, वतरा। कोटी कोटी करू वर्णन, घटो घटी वसरो चराचरेमा। आजो भगवान भजने। आजो भगवान भजने। कोटी कोटी करू वर्णन, घटो मुखटी वसरो चराचरेमा। भगवान भजने। एनच के म्हणजे ज्याने दिले देहदान, आणि त्यांचे करावे चिंतन, त्यांचे करावे। भगवान मानव जन्म ओतरा वर्णन करिया, ओतरा विचित्रा। ये भजने बद्दल पंडित महाराज, हा, वदीर सामुती 21 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। सज्जनो, आज जयंती निमित्तेती तमार एकूण नगरी माई भगवानेरो जयघोष, रो जयघोष। हे सेवालाल तारे नामेरो जय वेरो रे, एकूण नगरी मा। सेवालाल तारे नामेरो जय वेरो रे। सेवालाल तारे नामेरो जय वेरो रे आज एकूण नगरी मा, एकूण। ये भजने बद्दल शेषराव रेखा चव्हाण, ये भाऊ सामुती 21 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। युवराज हुनसिंग चव्हाण, ये भाऊ सामुती 51 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। ए सेवालाल तारे नामेरो जय वेरो रे। वाह भाई वाह। तारीख 15 फेब्रुवारी नवे महिनाना। ए जय बोल मेरो जय रे तांडे मा। हम प्रेमदास महाराजेर, हमारे साथीदार, तलाठी साहेब, ये प्रेमदास बाबार कट्टर शिष्य। आणि नोकरी करेर बादेर माई तरी नोकरी छोडतानी 200-200, 300-300 किलोमीटर कार्यक्रम सांभळीन जावा। तो सज्जनो, ई असो एक छंद छ, आपण दारू पिवाळे नाम रकाडाचा। अरे दारू छोड द। ये वाटे निरूप जर आवो, रात देखेनी, पात देखेनी। आई तरी एक व्यसन छ। पण प्रेमदास बाबा के दिनो, नीतीम हरकत बदीम बरकत, कुणसो भाग वटाव, कुणसो भाग। ये भजने बद्दल हमारे झिलकरी वंकर भ्या, मंदिर सामुती 51 रुपया आवच। धन्यवाद। ए सेवालाल तारे। झिलकरी अतरा मीठी आवाजे बोलो छा, म्हणून ओवडी झिलकरी लार काम पडेनी। हा। अबाल हमारे साहेब कतेर काई आपणो पत्तो? औरंगाबाद। औरंगाबादेर। आवडा प्रेमदास बाबार भजन बोले आणि वो सर्विस छोडेर बादेर माई। हा। ई धंधो म्हणजे येन के दिनो, बाबा काई के दिनो, नीतीम बरकत, बदीम बरकत, कुणसो भाग वटावाचो। आपणे समोर आचो बी छ आणि मांदो बी छ, मांदो। साहेब, रिटायर वेर बादेर माई आचे मार्गे जारे, आचे मार्गे। ये भजने बद्दल। हा, अमोल हिरालाल। हा, ई भाऊ हमारे नोकरी लागो, उंदन तो आनंद वेगो, पण हम उंदर मित्र छा, हमेन बी आनंद वेगो। पण हिरा भान एक टार्गेट किती, हम भा, हमार सामू सगासेणी कर आणू जाणू वे करतानी, पण अब शेवटी नसीबेरी वात छ सज्जनो। उंदर सामू ते 101 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायारी जयंती ग जावजो, लार के जावजो। सेवा भायारी जयंती ग जावजो, लार के जावजो। सेवा भायारी जयंती के जावजो, लार के जावजो, बोडी बेटा छिचारू नात्या पोत्या न कीजो। सेवा भाया हमारो बंजारारो देवता छ। सेवा भाया पौरागड हमार काशी छ। येर जयंतीन भूलो मत करतानी। सेवा भायार जयंती के जावजो, लार के जावजो, लार। सेवा भायारी जयंती के जावजो, लार के जावजो। तारीख 15 फेब्रुवारी ना। तारीख 15 फेब्रुवारी ना। तलाठी साहेब, हा। समग्र ते काई वच, काई वच। हा। पण जिल्हेन नंबर एकेरो जोड छ। हम ये परिसरेम जर कधी आतो, वने नांगाडी फोन कराता। तम नकामे जो काई बा, हमेन सहकार्य करू काई तर आवता साहेब हम। हा। तर ये जे सारू केला। सेवा भायार जयंती के जावजो, लार के जावजो, लार। तारीख 15 फेब्रुवारी न जन्म हुयो गुत्ती बेलोरी न। ओर विचार आमलेम लावजो। सेवा भाया काई केवो, दारू मत पियो, झगड़ा तंटा मत करो, कोर्टेन मत जाओ। ये सेवा भायार बोल, ये सेवा भायार। आणि येती समाधान आपणेन रेरो, आपणेन। सेवा भायारी जयंती। काई केला? सेवा भीमा धर्मणी उदारेन, आयो अवतारी भीमा घरेन। वा, वा, वा। समाजेरो उद्धार कर पावजो, लार के जावजो, ये भजने बद्दल। हा। हा, मानिक चेअरमन, 51 रुपया, उंदरे साथोसाथ हमारे प्रेमिक तुळशीराम भाऊ, उंदर सामुती 51 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। उंदरे साथोसाथ, हा, इंदुबाई हीरामन चव्हाण, हमारे भेने सामुती 51 रुपया आवच। सेवा भायानी वारे वा, नंगारा ताल सूर नंबर 1 रोज।